काला लक्कादन। इन्ना ता जे क्लास रई, आद स्पेशल क्लास रई। ओन बार मुन्द जरा सा चेक ननोर तेंगोर कि हाँ, मेंदरा लक्की रई कि मला। उंगे अड़े से बाबू, इनु मोबाइल नू। निकिर कमेंट नना से जरा कि मेंदरा लक्की रई कि मला। ओन्टा झन तो अंड़सका ना निकिर। जरा से कंफर्म मनो कालो, ठीक मनो कालो। मला निकिर कमेंट नना चिओर मला कि हाँ, अंड़सका रअदन, होले कत्था उठे मनो कालो। निंग्है मोबाइल नू रई। मला, मला, ई जे अक्कुन बआ लक्कादन, आद मेंदरा लक्की रई कि मला, माइक गही सेटिंग एकासे रई, अदिन इदिन एरा गेले। अच्छा, ठीक। माइक गही सेटिंग कोड़े रई। इन्ना जे एम्है क्लास नू जे मना लक्की रई, ऑनलाइन क्लास, इन्ना एंग्है क्लास नू ओन्टा पहेस बरचकादस, एड़चकादन आसिन, स्पेशल रूप नू। अरा जोहार मेंदरा लक्की रई, बुंदमन कुमार, कांति कुमारी, हाँ, जोहार। इन्ना जे कत्था मना लक्की रई, इन्ना जे एंग्है चैनल नू बरचकादस, एंग्है संगियस अरा इंगड़िस, डॉक्टर प्रेमचंद उराँव, ईस जे रअदस, ईस कुँड़ुख़ लुड़कुड़िया नू बचतादस ईस। अक्कुन आसन गवर्नमेंट टीचर्स ट्रेनिंग कॉलेज गुमला नू रअदस आस। और इदी संगे संगे ईस कुँड़ुख़ टीचर्स संघ जे रई, अदिगे ईस हनी सचिव दीवान हूँ तलदस ईस। तो इन्ना ता क्लास स्पेशल आस, निमा कुँड़ुख़र गे लिए, होरमर गे लिए, इन्ना क्लास एंग्है तरती या निमा गे लिए बहुत रिक्वेस्ट नंजकादन ईसिन, ना बाचकन कि इन्ना नीन क्लास होआ, तो आस तंग्है जो लूर रअदस, निम्है मझी नू खट्टोस, इदिन इंजरा लगे अन्ते अक्कुन क्लास नन्तादन अन्ती, एंग्है भइयोस। हुरमी ती मुन्द एन पंकज सरसिन एन दव अख़दन। अरा ई क्लास नू, इन्ना ता क्लास नू होरमारिन एंग्है तरती जोहार, दव अख़दन। हाँ, इन्ना नाम जोक मानी महबगा टीप गही पत्त नू नाम अख़ना गही चिहुट ननोत। हुरमी ती मुन्द एन बआ बेद्दन निमन ती होरमर ती का नमन एकअम पत्त नू अख़ना रई, होले अदिन नाम एन्ने अख़ोत, एन्ने बुझुरओत, एन्ने ईजरओत, का नेकआ नुम हूँ अदिन दव ती थिथा बातआ ओंगोत, अख़तआ ओंगोत, लूर चिआ ओंगोत। इन्ना मझी नू, नम्है मझी नू, नाम होरमत गही मझी नू, पीजी डिपार्टमेंट ता ओन्टा कत्थडंडी टीप रई। पुथी गही नामे रई मुन्दता पूँप झुम्पा। अदिगे मुन्दता टीप नेदन, आ नेदन टीप गही पत्त नू, आ टीप ता गुद्दा कत्थन, आ टीप गही मुलगर कत्थन, गुदखा कत्थन, का आ नेदन टीप नमा गे, ख़ोंड़हा गे, का ई नम्है ओन्टन पाब ईदऊ मैनगर लूर जे रई, आस एकासे तेंगा लगी। गुचा नाम ओरे नन्दत नेदन। एन्ने मल्ला का एन नेदन जे टीप रई आ पुथी जे रई, अदिन एन निमन एदआ ओंगदन, औंगे ना एन बचनुम कालगदन, एन तिगाबअनुम कालगदन, बुझाबअनुम कालगदन, अदिन दव ती नीम मेनके, अरा कमेंट नू नीम तेंगके ख़ोख़ा नू। नेदन। टीप गे टूड़ुस तलदस मुंजुरका दव ले कुजुरस। आस ई नेदन टीप ती एन्देर कत्थन दहदर नना बिद्दका रअदस, आ कत्थन नाम इसन गड्डी ती अख़ना गही चिहुट ननोत। लेगन्ते ओरे नन्दत नाम नेदन। बक रई नेदन। नेदन गही माने एन्दरा? इसन नाम फुरचा ओंगदत नेदन, नेदन। नेदन गही माने नाम हिन्दी नू बआ ओंगदत, मैं माँगता हूँ। नेदन। कुछ नाम मुन्दुवारे कादत का नेदन टीप नू आस एन्देर कत्थन बआ बेद्दस। हाँ, माने नेदन, नेअना माने मंजा केरा माँगना, और नेदन मतलब एन नेआ लगदन। नेअना अदिन बअनर माँगना, और नेदन एन नेआ लगदन, मैं माँग रहा हूँ। कोड़े रई गुचा। हुल्लो उज्जनन अइकआ खतरी। हुल्लो उज्जनन अइकआ खतरी, मने एंग्है लक्की रई। इसन नाम एरदत हुल्लो उज्जनन अइकआ खतरी। हुल्लो एन्दरन बाचका रई, हुल्लो केरका परिया ता ओन्टा मानी महबगर बक तली हुल्लो परिया ता, केरका बेड़ा ता, उज्जनन अइकआ खतरी। मुन्द जे नम्है उज्जना बिज्जना एकासे रहचा, ओन्ना, मोख़ना, उज्जना, बिज्जना, नलना, तोकना, एकासे रहचा। अदी पत्त नू इसन बआ बेद्दका रअदस, हुल्लो उज्जनन अइकआ खतरी, मने एंग्है लक्की बई। इसन नाम ओन्टा ओन्टा बक गही मने अख़ना गही चिहुट ननोत, एन बाचकन कि हुल्लो केरका बेड़ा। आ बेड़ा नाम बअदत मला कि इतिहास लेखा नाम ओन्टा बक नाम चिअदत। आ केरका बेड़ा नू, आ इतिहास नू, आ मुंजुरका बेड़ा नू, केरका बेड़ा, कट्टका बेड़ा नू, आ उज्जनन अइकआ खतरी, अदिन अइकआ खतरी, अदिन ईजरआ खतरी, अदिन तंगआ जिया नू कोयछाना खतरी, अदिन नाम एकासे नाम अइकओत नाम। अदी खतरी। मने एंग्है लक्की बई, एंग्है मन जे रई, एंग्है जिया जे रई, आद लक्की रई, लक्की बई। मने लोला गही टीप खतरी, मने लोला गही टीप खतरी, मने लोला गही टीप खतरी जिया एंग्है खस्तारकी बई। मने लोला गही टीप खतरी जिया एंग्है खस्तारकी बई। मानी माने एन्दरा? मानी माने, मानी, मतलब मानी लोला। सत्य, सच, ओन्टा मानी लोला गही टीप खतरी जिया एंग्है खस्तारकी बई। मानी लोला गही टीप खतरी बअना गही मौलिक कत्था इसन। ओन्टा मानी, ओन्टा जे टीप मनी, ओन्टा शीर्षक जे मनी, आ लोला गही, आ चोन्हा गही टीप खतरी जिया एंग्है खस्तारकी बई। जिया एंग्है एकासे मंजकी रई, खस्तारकी रई। जिया एंग्है खस्तारकी रई। ख़न्ने एंग्है टकटकरकी बई। ख़न्ने एंग्है टकटकरकी बई। मुंजा मलका नू किन्दरारआ खतरी ख़ेड्ड एंग्है चूचकी बई। मानिम एन्ने महबागार कत्था का हुल्लो उज्जनन अइकआ खतरी, मानी लोला गही टीप खतरी, हुल्लो बिल्लिन एरा खतरी, हुल्लो बिल्लिन एरा खतरी, ख़न्ने एंग्है एकासे मंजकी रई, टकटकरकी रई अदिन एरा गे। मुंजा नू एन्देर मनी, मुंजा मलका नू किन्दरारआ खतरी ख़ेड्ड एंग्है चूचकी बई। बअना गही मौलिक कत्था इदिम रई, ई कंडेर गही, ई टीप गही, ई जे कंडेर रई, ई डीड़ जे रई, इदी गही मौलिक कत्था इदिम तली, का नाम अक्कुन जे मुंजुरका बेड़ा जे अक्कुन जे कट्टिया आ बेड़ा नू एकासे नम्है कत्था उज्जना, बिज्जना, नलना, तोकना, हुरमी दिकिम गहजारकी रहचा। मई अक्कुन नाम हुरमी नाम ख़ोख़ा तरा अम्बा लगदत। नाम अक्कुन मुंजा लगदत नाम। नम्है जे नेत नेग रहचा, उज्जना बिज्जना जे रहचा, आद हुरमी बेड़ास रे कलथार नू का लगी। और नमा गे जे मानी महाबगर जे ख़ोंड़हा गही फिलोसफी जे रहचा, महाबगर मानी जे रहचा, अदिन नाम एकअम मल एकअम रूपे ती अदिन चुल्ला तरा अम्बा लगदत। अदिन इसन आस मानी महाबगर कत्थन इसन बआ बेद्दकरदस, मुंजरका दौले कुजूरस, का नमन आ हुल्लो उज्जनन अइका खतरी। जिया, हुल्लो उज्जनन अइका खतरी। मानी लोला गही टीपन जिया नू ओन्द्रआ खतरी, ई जिया खसारकी भी हुल्लो बिल्लिन हूँ, हुल्लो बिल्लिन एरा खतरी, ख़न्न एंग्है टकटकरकी भी, मुंजा मल कानो किन्द्रारआ खतरी, ख़ेड्ड एंग्है चोचकी भी। आस अदिन बअदस धर्मे तिकी का इबड़ा हुरमी पच्चा नेत नेग भाखा संस्कृति नलना तोकनन हुरमिन आस मुन्दता लेखेम एरा बेद्दस। और आस बअदस कि एन नेदन इदिन का ईद ख़ोंड़हा ती अम्बन मुंजरन। गुचा नाम मुन्दुवारे कादत, गोहरारदन अना धर्मे निंगन चोन्हा खतरी। आस धर्मे ती गोहरारआ लगदस ई कत्थन। गोहरारदन अना धर्मे निंग्है चोन्हा खतरी, निंग्है सरंगा खतरी ख़ेक्ख एंग्है तांड़रकी बई। गोहरारदन अना धर्मे निंग्है चोन्हा खतरी, निंग्है सरंगा खतरी ख़ेक्ख एंग्है तांड़रकी बई। आस गही बअना गही मूली कत्था इदिम तली का इबड़ा जे पच्चा नेत नेग नलना तोकना पाड़ना बेचना आद अदिन मुन्दता लेखे ओन्द्रआ खतरी। आस गोहरारदस कि हे धर्मे, निंग्है चोन्हा जे रई, निंग्है सहाड़ा जे रई, निंग्है सरंगा जे रई, मानिम अदी खतरी एंग्है ख़ेक्ख एंग्है तांड़रकी बई। चिआ धर्मे एन्ने लूर हाया कया सवांग थिरजा जे मुन्दता जे पच्चा नेत नेग सवांग पच्चा जे नम्है हुरमी उज्जना गही मुलगर मानी महाबगर के जे कत्था रहचा आद बरओ नाम ख़ोख़ा अदिन मल मुंजोत। औंगे इबड़न आस तंग्है जिया ती आस नेदस। गुचा मुन्धारे कंडेर नाम एरदत का एंग्है मने गही ऊख़न, एंग्है मने गही ऊख़न नीन बिल्ली नना। एंग्है मने गही ऊख़न नीन बिल्ली नना बअना गही मूली कत्था। एंग्है जिया ता, एंग्है मन ता जे ऊख़ा रई, एंग्है जिया नू जे मलदव रई, एन एकदन एन बल्ला लगदन, एन अम्बा लगदन, अदिन नीन बिल्ली नना। एंग्है जिया नू जे ऊख़ा रई, मलदव रई, अदिन ओथरआ, हिबड़ा, और आ मलदवन ओथरआ दरा एंगन एन्देर नना, बिल्ली नना, एंग्है जियन फरिच नना, एन जे घोखा लगदन, एका फरिच ख़ोंड़हा रूपन एरा बेद्दन एन। एकासे एन पच्चा नेत नेग, नलना, बेचना, पाड़ना, मने गे मूली कत्था का पच्चा उज्जना निसन ओन्दरना गही मानी आद अक्कुन मड़खका लेखे एथरआ लगी, आद ऊख़ा लेखे एथरआ लगी, अदिन बिल्ली नना गे आस धर्मे ती गोहरारदस। गुचा मुन्धवारी आस एन्देर बअदस, सवंग अरा हया तुले, सवंग अरा हया तुले, सवंग पया शक्ति, सवंग अरा हया तुले, हया एन्दरन बाचका रई लूर। सवंग अरा हया तुले नेत नलख नुम लक्कन रओन। हे धर्मे, एंगा एन्ने लूर हया सवंग धिरजा अक्किल एंगा गे चिआ जे एन हुरमी उल्ला नेत नेग नलख नन्नुम रओन। नेत मने संस्कार, नेत नेग, ओन्टा संस्कार उज्जना, संस्कारिक उज्जना, आ नेत नेग एन नलख नन्नुम रओन एन। ख़ोंड़हा गही, ख़ोंड़हन पाब एदआ खतरी, ख़ोंड़हा गे दव नलख खतरी, हुरमी रूपी ती एन नलख नन्नुम रओन एन। मुन्धारे बअदस, सवंग अरा हया तुले नेत नलख नुम लक्कन रओन, लोला अरा चोन्हा तुले ख़ेख़ेल उचनन कड़तओन। इसन नीद कोहाँ कत्थन आस बाचका रअदस। सवंग अरा हया तुले नेत नलख नुम लक्कन रओन, लोला अरा चोन्हा तुले ख़ेख़ेल उज्जनन कड़तओन। आस बअदस सवंग अरा हया तुले, ई जिया कया गही सवंग तुले, ई जिया कया गही आ लुरगर आ हया तुले, एन एन्देर ननोन, आ नेत नेग नलख नुम एन हुरमी उल्ला एन लक्कन रओन, लोला अरा चोन्हा तुले, एन लोला अरा चोन्हा, लोला अरा चोन्हा तुले, ई ख़ेख़ेल उज्जनन एन कड़तओन एन। इदी ती मुन्ध आस बाचका रअदस का इबड़ा खतरी आस धर्मे ती आस गोहरारदस। हुल्लो उज्जनन एका खतरी। मानी लोला गही टीप खतरी, हुल्लो बिल्लिन एका खतरी। गोहरारदन अना धर्मे निंग्है चोन्हा खतरी, निंग्है सरंगा खतरी, ख़ेक्ख एंग्है तालरकी बई। मानिम आस इबड़ा हुरमिन मुन्दुता लेखे अक्कुन हूँ इजता खतरी आस धर्मे ती गोहरारदस। हे धर्मे, एन्ने लूर, हया, कया, सवांग, धिरजा, अकिल, बुद्धि एंगा गे चिआ का एन ए ख़ोंड़हा नू हुरमी उल्ला उज्जना गूटी नेत नेग एन नलख नन्नुम रओन। लोला चोन्हा गही सवंग ती एन ई ख़ेख़ेल उज्जनन एन कड़तओन एन। मुन्धारे आस बअदस, डीढ़ अरा निम्हा चिहुट ए धर्मे। डीढ़ अरा निम्हा चिहुट ए धर्मे, एन नेदन निंग तरा, नीन एंगन नतगा सौंसेन कमऊ नेदन। हुरमी ती मुंजा कंडर नू, डीढ़ नू इसन बअदस, डीढ़ अरा निम्हा चिहुट ए धर्मे। डीढ़ अरा निम्हा चिहुट ए धर्मे। डीढ़ मने निडर। डीढ़ नन्ना, मल एल्सना, अरा निम्हा चिहुट, निम्हा चिहुट, चिहुट बअना गे मौलिक कत्था, चिहुट, अदिन हिन्दी नू ना, करंट खंडरकी केरकी रहचा, औंगे जो कि इसन दिक दिक मंजा चिनु, वचा नाम ई कनेर संगे जोड़ रओत, डीढ़ अरा निम्हा चिहुट ए धर्मे, एन नेदन, आस डिटकर संगे, आस चिहुट संगे, आस बअदस का धर्मे एन नेदन, निंग तरा नीन एंगन नतगा, सौंसेन कमऊ नेदन। आस बअदस का हे धर्मे नीन एंगन निंग तरा नतगा। और एन्ने ख़ोंड़हा नू जे मलदव एका गुचा मुंजा नू ई कत्थन तेंगा बेद्दन एन, का मुंजरका दवले कुजरस। आस नमा गे आस इवंदा महा बगार कत्थन आस नमा तिंकर रअदस। आस धर्मे ती नेचकर रअदस। का हे धर्मे, ई ख़ोंड़हा नू जे अक्कुन पुरखा उज्जना नेत नेगन अक्कुन जे अम्बा लगनर, अम्बियर चिच्चर एकसन एकसन गने अठरा तिम केरा। आलर अक्कुन ता बेड़न, ई नेलेन ता बेड़ा नू इवंदा मोंगा लगनर का कुँड़ुख़ नेत नेग हुरमी ख़ोख़ा तरा अम्बरनुम काला लगी। आस उज्जतआ गे, परदआ गे, ख़ोंड़हन पाप एदआ गे आस धर्मे ती गुदख़ा कत्थन आस धर्मे ती नेचकर रअदस। और बअदस का धर्मे एंगा गे अन्ने लूर हया कया सवांग धिरजा अक्किल बुद्धि चिआ, आ सवांग ती, आ धिरजा ती, आ डीड ती, आ लूर ती, एन उज्जना गूटी, एन नेत नेग एन नलख नन्नुम रओन एन, दव नलख नन्नुम रओन एन, बअर दरा आस धर्मे ती सवांग नेदस। लूर एदस, हयन एदस। नाम ई टीपन इस्ते किम नाम मुंजदत। अरा एन निमन ती ओन्टा कत्थन बआ बेद्दन, का अन्ने दव कत्था रई, एन पंकज सरसिन और मोहनेन दव अख़दन। का आस एंगा गे निम्है मझी तनी बुड़ा कत्थन आस बीड़आ गे, निमा संगे कछनखरआ गे, निमा संगे अख़आ गे, एंगा गे बेड़ा चिच्चस, एन आसिन दव अख़दन। संगे संगे एन निमन ती एन इदिन एन अर्जी नन्दन, का हे कुँड़ुख़ भइयरो, बहिनरो, अयंग भंग, होरमर एन गोहरारदन एन। का निमन ती ओन्टा गे एंगा गोहरारना रई, का कुँड़ुख़ कत्थन कछनखरआ, बछाबअना रई होले। मल कछनखरओत, बछरओ मला। नाम घोखओत, का पुथी नू एकला नाम टूड़र की बछाबओत, होले मल मनो। औंगे एन और ओंघोत निमन ती एन गोहरारदन, का कुँड़ुख़ कत्थन बछाबआ गे, कुँड़ुख़ कत्थन कछनखरना मनो। इन्ना नाम इदिन नाम हुरमिन ती मुन्द नाम मुंजा बेद्दा लगदत। एन हुरमी गुसन एन एरदन का कुँड़ुख़ कत्था गा नठरा काला लगी। होरमर सादरी ता बोंगा लगनर, नगपुरिया तरा बोंगा लगनर। एन्देरगे आद सेब्बा लगी बअनर। एन बचऊ ख़द्दर ती एन बआ बेद्दन एन। कुँड़ुख़ भाखा एकअम रैन नू, एकअम परीक्षा नू बग्गे बढ़ियार मल्ला। बढ़ियार बअना गे मूली कत्था, हार्ड मल्ला, सेब्बा रई। अक्कुन आलर एल्चनर, अम्बा एल्चा। अम्बा एल्चा, नीम कछनखरओर, ईंझरओर जिया नू, अइंकओर ई जिया नू, होले निमा गे एकसन हूँ निमा गे बग्गे दिक दिक मल मनो, निमा गे सेब्बा लग्गो। औंगे ई अयंग कत्थन, अयंग भखन, एड़पा नू कछनखरआ, एड़पा तिम बाहरी कालो, एड़पा नू मल कछनखरओर, होले मुंजरओ कालो। संगे संगे नौरंग दव अख़दन एन पंकज सरसिन। अक्कुन ऑनलाइन क्लास नू आस अज्जम बग्गे आस नलख नना लगदस। अक्कुन संगे संगे एंग्है हूँ ओन्टा यूट्यूब चैनल रई, कुँड़ुख़ स्टडी सेंटर। अदिन हूँ अक्कुन मझी नू जोक नलख मल मना लगिया, अदी चड्डे अक्कुन अद इज्जकी रहचा, अक्कुन अदिन हूँ संगे संगे एम पंकज सर संगे अदिन चोदना गही एम चिहुट नना लगदम, अदिन और बढ़ियार कमना गही चिहुट नना लगदम। और आ कुँड़ुख़ स्टडी सेंटर अइय्या हूँ एन्ने निमा गे दव दव एकअम राइन टूड़ा गे का मैट्रिक का आईए जोक्खा का बीए जोक्खा का एमए जोक्खा का एकअम राइन नू नौकरी मधे राइन नू बचऊ ख़द्दर गे अइय्या तकी हुरमी निमा गे ख़क्खरओ कालो। और इदिम एम्है घोख रई। एम ई कत्थन चिहुट नना लक्कर अदम, अक्कुन कॉलेज तरती की हूँ, जो कि एन्ने कत्था मना लक्की रई, का ई ऑनलाइन कंटेंट अक्कुन कमतरआ लक्की रई, आद अक्कुन निमा गे चाँड़े बरओ और सरस गा नेतकी नेतकी लाइव क्लास ननम लगदस आस। औंगे गे एन निमन ती एन गोहरारओन का ई जे चैनल रई, अइय्या नीम जुड़कर रअके, इय्या ती दव ख़ंजपा, दव नलख गे नीम मुन्धवारे एकनुम रअके, एंगा लग्गी का इय्या ती बग्गे ती बग्गे बचऊ ख़द्दर गे नफा ख़क्खरओ। एन मुंजा नू और ओंघोन एन निमन ती एन बआ बेद्दन और पंकज सरसिन दव बअदन और होरमारिन एन जोहार नन्दन, जय धर्मे नन्दन। और दव बअदन ददासिन, हाँ, संगे सिंह हिकदस आस अरा ई प्रेमचंद उराँव सर रअदस, आस अक्कुन ईस गही पीएचडी हूँ कंप्लीट मंजा केरकी रई। बीएड हूँ नंजकादस। लास्ट बछर की, लास्ट फाइनल बछर की। अच्छा, लास्ट फाइनल बछर की। मने पिला नू ईस पीएचडी हूँ मनो कालो ईस गही कुँड़ुख़ नू। अरा कुँड़ुख़ नू ईस बीए हूँ नंजकादस, एमए हूँ नंजकादस, अरा बीएड हूँ नंजकादस, अरा अगहनी कुँड़ुख़ हनी हाई स्कूल नू टीचर रअदस, अरा अक्कुन हनी इसन रअदस गुमला नू टीचर्स ट्रेनिंग कॉलेज नू ईस कुँड़ुख़ गही हनी रअदस, टीचर रअदस। अरा इदी संगे संगे रई एम्है बैचमेट हूँ रअदस। अरा इदी संगे संगे ईस कुँड़ुख़ गही पोथी हूँ टूड़का रअदस। जोक एंगा लगी कि 500 गो मंजा केरा। हाँ, हाँ। सरस गही पोथी हूँ रई, बड़ा हनी लगी, खुसमारिया लगी, कुँड़ुख़ नू ढेर बा पोथी हूँ टूड़कादस। इन्ना एम ख़ने सरस बरचस अन्ने बाचकन कि मला सर, लेकिन एंग्है चैनल नू बरआ ओन्टा क्लास कम से कम ओन्टा क्लास होआ। और ई पोथी रई निमा ख़क्खरो कालो, और सरस गही हूँ ओन्टा चैनल रई, आद हूँ हनी खुलरकी रई, संगे संगे सहयोग मना केरी। अक्कुन तो एरा लगो। अच्छा, अच्छा, इदिंग तो रई। मला, अक्कुन पुना ओन्टा उत्तर कना देन। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एक मिनट, एक मिनट। ए, छोटू, ओन्टा हनी टेबल नू पोथी मन्नो, अदस। एरा अक्कुन जे सरस गही जे रई, ई अयंग कत्थडंडी पोथी टूड़का रअदस, एथरा लक्की रई। अरा आर ओन्टा रई, इदर अच्छा अयंग कत्थडंडी, दोनों तो ओन्टेंग रई। अच्छा, ओन्टा रई हनी, हाँ, ईद रई ओन्टा हनी, हाँ, मुन्ता। मुन्ता। मुन्ता खोर। हाँ, मुन्ता खोर। मुन्ता खोर, मुन्ता खोर। ईद हूँ रई ओन्टा पोथी। अरा ओन्टा पोथी रई सरस गही, हनी ग्रामर, कुँड़ुख़ ग्रामर गही, कुँड़ुख़ व्याकरण, कुँड़ुख़ कत्थपुन। तो ईद हाँ, ईद रई अक्कुन सरस गही टूड़का उरखका हनी पोथी रई। ओन्टा टेबल नू मना हरा लगी। तो सरस गही रई, ई बग्गे महबा अगर आलस रअदस एमा संगे, नमा मझी नू रअदस। अरा इदी संगे संगे झारखंड राजी ता कुँड़ुख़ शिक्षक संघ, जित्ता एम हनी रअदम, अच्छा, आर ओन्टा ईद रई, इंद मेला, ईद हूँ ओन्टा सरस गही टूड़का पोथी रई। ई महबा आलस कुँड़ुख़ पत्त नू नलख नना लक्कादस, पोथी हूँ टूड़ा लक्कादस। जमा कुछ जुक रई जे रई, ईद बजार नू ख़क्खरो हूँ कालो निमा गे। मला एकाबारी ख़क्खरा हेलरो होले चैनल संपर्क ननके, ईद हूँ ख़क्खरा ओंगो। अरा ईद जुक एकाद एकाद कुन सिलेबस नू बरआ लक्की रई। तो ई बग्गे महबा अगर आलस रअदस नमा मझी नू, तो एन्ने लेखा महबा अगर आलस ती बचना टूड़ना हूँ सौभाग्य गही नलख रई, एन्ने लेखा। तो ई बग्गे कत्था नंजका रअदन। अरा इदी संगे संगे ईद हूँ रई, ईस कुँड़ुख़ शिक्षक संघ, जित्ता हनी लुड़कुड़िया नू बस्तु रअनर, कुँड़ुख़र भई रअनर, अदी गही ईस दीवान हूँ तलदस ईस कुँड़ुख़ शिक्षक संघ गही। अरा ई कत्था नना लक्कस, संगे संगे नलख हूँ नना लक्कादस, एकासे मनी, मल मनी, एमा से होरमा दिम ओक्का दरा दिम, कत्था हूँ कछनखरदम, एकासे मेन्ता बरो, एकासे एन्दरा मन्ना ची, एन्दरा सिलेबस मन्ना ची, एन्ने लेखा ओक्का दरा दिम, एमा गे मझी नू कत्था उठी मनी, एकासे एकासे आलर इसन जुमरते कानर, ख़क्खरते कानर, अन्ने लेखा कत्था उठी नन्ते कादम, निम्हा मझी नू ई अन्ने लेखा कत्था ओन्द्रा लक्कादम। एरा जो आलर कुछ कुछ हनी कमेंट नंजकानर, अदिन हूँ एन्ना रई, चाड़ रई, ढेर बग्गे आलर कमेंट नंजकानर। मझी मझी नू बफरिंग बरचकी रई, आद लाइन आला बरआ लगिया, ख़ने एन्ने लेखा नेटवर्किंग मंजकी रई, बड़ा दिक्कत रई। अन्ने चड्डे मंजकी रई, बफरिंग बरचकी रई, आद। सरस गुमला ती रअदस, दौ कत्था, जय धर्मे, अकय दौ लगिया, अकय दौ मोनिका बाचकी, लेके कोड़े रई धन्य, धैन बअदन, प्रदीप कुजरस हूँ बअदस, ले धैन बअदन, मुद्दुमन कुमार, श्री नंदन सर, घर? गरगना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, संगे नलका रअदस। हाँ, सही कत्था रई। श्री नंदन सर से एम्हा बैच दिम हिकदस आस। और क्या है? व्याकरण गही नामे सर। अच्छा। व्याकरण गही जे पोथी रई, अदी गही नामे रई कुँड़ुख़ कत्थपुन। कुँड़ुख़ कत्थपुन। ई पोथी दिम के? कुँड़ुख़ कत्थपुन। इबड़ा उर्मी पोथी गही रिव्यू जे रई, आद नना दरा चैनल सजोन। धीरे धीरे अदी गही उर्मी पोथी गही ओन्टे रिव्यू नना लक्कादन। धीरे धीरे निमा गे अदी गही उर्मी पोथी, जेत्ता कुँड़ुख़ गही पोथी रई, उर्मी पोथी गही ईद नना बरतो। आरु ओन्टा कत्था तेंगोन एन, इदी संगे संगे सरस जे रअदस, आस राँची जिला नू हनी कुँड़ुख़ मला, कुँड़ुख़ मला, प्रगतिशील लेखक संघ, अइय्या ता हूँ ईस मेंबर रअदस। इन्ना अदी प्रोग्राम रहचा, अइय्या नू अंड़सका रहचकम एम संगे संगे, ई एन्ने लेखा नलख, महबा गर नलख, नना लक्कादस, और संगे संगे एम हूँ होरमा मिली जुली के नना लक्कादम कि बग्गा ते बग्गा निम्हा सन कुँड़ुख़ गही मटेरियल अंड़सा, और एकासे निम्हा सेब्बा मनो अन्ने लेखा। और सरस गही हूँ ओन्टा चैनल रई, कुँड़ुख़ स्टडी सेंटर। अइय्या नू हूँ नीम काला ओंगदर, असन हूँ सब्सक्राइब नना ओंगदर, जोक अइय्या नू हूँ मटेरियल रई, एमा प्रयास नना लक्कादम बग्गा ते बग्गा, एमा गे बग्गा से बग्गा मटेरियल रई, कुँड़ुख़ गही निमा गे ख़क्खरा, निमा चैनल नू, होरमर गही चैनल नू, एंगा मना, ददस मना, निकिर गही चैनल नू, होरमर ते बग्गा बग्गा, कुँड़ुख़स बग्गा मटेरियल अंड़सा, होले बग्गा कुँड़ुख़र उरखोर, इदिम एम्है उद्देश्य रई बग्गा कि होरमर ते बग्गा कुँड़ुख़र गुट्ठी उरखोर गुट्ठी। इन्ना जोक्क बेड़ा एमा गे ख़क्खरा पोल्ला, इसलिए एन बग्गा क्लास ओंघा पोल्ला लक्का। लेकिन इन्ना ती क्लास मुंजोन अन्ती, होरमारिन दव माख़ा बअदन, धैन बअदन, दव माख़ा, नेला एकासे मनो नोटिफिकेशन एरके अइय्या नू ख़क्खरो कालो, लगे अन्ती। इदिंग मनी, लाइन का।